राम राम। राम राम भाई, राम राम। भाइयों, सभी रियल बाबा वॉइस चैनल सुनने वालों को चाचा भतीजा की जोड़ी की तरफ से राम राम। और आज चाचा, पहले तो नाम बता दे, के शुरू करेगा? आज भाई गुरुजियां की जो पुरानी कथा है चंद्रहास की, चंद्रहास। चंद्रहास शुरू करांगे। अच्छा, अच्छा। और भाई बहुत पुरानी कथा है, गुरुजियां ने लज्जत गा करदा ही बीच में गाणिये गुणिये ना में खोले ना और ढिसला दी। अच्छा, अच्छा। अरे भाई, लोग मेरे धोरै न्यू कहें, वा चंद्रहास की कथा क्यूकर थी, उसकी खोल खाल दे, क्यूकर 5 साल ज्ञान, क्यूकर बिपता भरी, क्यूकर करया। तो ये बात चाल रही है भाई। आज या शुरू करांगे भाई, कौन थे वह, किसका वो पुत्र था, क्यूकर था। तो भाई आज उनका वो बतावांगे कथा के द्वारा। चाचा। हाँ। ये जो सुननी है ना, हाँ। आपां किसे ने न्यू तो कहंदे ना कि तुम गलत लिखो हो, ठीक लिखो हो। ना, हम क्यों कहां भाई? सबका धन्यवाद। सबका धन्यवाद सै भाई। पर एक सलाह जरूर दूंगा भाई, सारे भाइयां ने, मान ले कोई बात गलत लागी तो उसका तर्क दिया रो भाई, इस बल गलत लाग गया। हाँ, वो हम बता देंगे फिर। मैं कह दूं किसे ने, यो गलत है, गलत तो सै, वो मेरे मन में तो आ गया गलत है, पर उसका न्यू तो हो भाई, तू इस बल गलत है, या बात आड़े तै गलत है। आड़े तै गलती है भाई। हम भी कहता, हम सुधार करा का अगले ने समझावां। बस। हाँ, तो चंद्रहास चाचा। चंद्रहास। ऐसा है भाई, एक वैसे तो है वो केरला, हाँ। फिर उसको वो केरल कह दे। केरल देश के हैं इसे। हाँ, केरल देश। जो या केरला की रियासत थी, इसमें एक राजा संतु नाम के राज करते थे। और वो राजा संतु ईमानदार राजा, उसका अच्छा रुक्का पड़ा रहा, बढ़िया राज चल रहा था। भगवान ने उनके एक पुत्र दिया, उसका नाम धरया, नामकरण हुआ उसका मेधावी। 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 मेधावी पुत्र उसको जन्म ले लेता है। ठीक है भाई, वो वृद्ध हो गया, वो परमधाम के जाने को लिए तैयार हो गया, उसका शादीशुदा उसके मेधावी की कर देता है। उसके सतवंती नाम की एक रानी साहिबा आ जाती है। बहुत भले घर की, बहुत ऊंची क्वालिटी की। और वह मेधावी भी ठीक था, राजा संतु का लड़का। तो काम चलता रहा। राज तो न्यू चलते रहा करे हैं। हाँ, हाँ। तो वो सामर्थ हो गया, राजा हो गया, गद्दी मिल गई, पिता की डेथ होगी, उसका जो राज्य करया करे, उसका जीवन सफल, वो के कहा करे उन अर्थियां ने, हाँ। तीर्थां में जो पहुंचाया करें छतरी, वो पहुंचा पहुंचू दी। हाँ। तो एक गरीब उसी नगरी में वृद्ध माता पिता हो रहे थे, उनका पुत्र नहीं ब्याह गया। अच्छा, अच्छा। तो वो थे गरीब आदमी। अच्छा। वह किसी के, मतलब, जैसे आप देसी भाषा में न्यू कहते हैं, भाई, झाड़ू पोछा भी जानू करण आली करें हैं। हाँ। वो इस ब्योंत के थे। ऊं जला था पर टोटा आ गया और गरीब हो गए। गरीब हो गए। उनका लड़का उनने ले दे के नर ब्याह कर दिया भाई। बहुत बढ़िया उसके पत्नी आई। और वो स्वर्ग सुधार गए। वो कच्चे ढूंढ होया करदे, उनके वो डांडे डूंडे भी लटक गए बेचारे, जमा ए कमजोर ब्योंत था। भगवान के करने वा वही असमेत हो जाती है। तो अब इधर मेधावी राज कर रहे हैं। हाँ, मेधावी राज कर रहे हैं। इधर से वह एकली रहेगी। वो माता पिता गए। हाँ। और वो असमेत होगी, आगी। असमेत होगी, यानी उसकी शादी हो रही थी। हाँ, वो ब्याह गया यार उनका छोरा गरीबां का। अच्छा, अच्छा। बता तो दिया। वो छोरा भी गया। वो छोरा 5 महीने की, जो 5-4 महीने की वो असमेत थी, जब वो स्वर्ग परमधाम को चला गया। एकली रहेगी। वह एकली रहेगी, विधवा। अच्छा, अच्छा। और पाछे भी साधन कम था। उसके सास ससुर गुजर गए। सास ससुर भी गुजर गए और फिर वो असमेत भी होगी और भाई वह फिर उसका पति भी गुजर गया। वो रह गई एकली। वह अपनी पेट की आस पे बेचारी करे है। तो वह रोवत गई है। हाँ। वह रोते रोते एक स्याणी लुगाई आ गई आप जैसी, जैसे आप स्याणी हो। हाँ। वो बोली, "बेबे, रोए तो के वक्त कटेगा? इब तो चौगरदे तो पेटा भरना पड़ेगा तने। कसूत ते तेरे आगी, सबने दिखे है। बे वो बूढ़ा बूढ़ी भी चले गए, भी पति भी चला गया, घर की ठौड़ भी बिटोड़ा हो रहा है, ये डंडके लटके हैं, इसका भी साधन क्यों करो?" आच्छी कसूत आई। तू न्यू कर बेबे, एक राजा मेधावी राज करे है। हाँ। अपनी नगरी में। उड़े अरदास ला। तो उसके राणी आई है, वा भी नई है। हाँ। तो उसके धोरे डिगर जा, वा तन्ने नौकरी दे देगी। हाँ। अर वे तेरा पूरा पाट जाएगा। इब तो न्यू कह भई आड़े तो किमे रहा ना, ना ढूंढ, ना घर, ना बार, ना गरीबी होती, तू अपने घरां जा, या भी सुथरी शिक्षा कोन्या। बेबे, तू पेट तै होगी, उस राणी धोरे जा। राणी असली सै, वा मन्ने बेरा है। तेरी अर्ज को खूब सुनेगी। तो जहाँ राजा मेधावी राज कर रहे थे, अब वह सतवंती उसके आई हुई थी, उसके पास में पहुंच गई, बूझती बूझती। आड़े रोल बना दी म्हारे गेल। हाँ। ये सांग भी देखे, सांग नहीं देखे मन्ने, ये देखे कम भजन। भजन। आड़े हमने मान्या दे चाचा के वा जो थी धा बोल्या दे। धा। धा दासी ने कहे तो वा हाँ, धा, दासी, लौंडी, बांदी, घणे नाम हो हैं ने। वा मेधावी की राणी सतवंती के गेल दहेज में आई थी, मैं न्यू मान्या। No, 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 no. वा उसके पास ही जावे है। अच्छा। या तो हकीकत सुनो, जो मांगेराम जी कथा कहा करते, म्हारे तो गुरु हैं, हम उसके गुरु की लाइन ने थोड़ी छोड़ेंगे। और किम्मे बीच में या कटगी हो, पटगी हो, दहेज में दिखा दी हो, दहेज में कौन देन लाग गया ना। तो वो आया करती जी, बेड़ू भी आया करती, दहेज में बांदी नहीं मिला करती। तो नानी ने उनको विचार दे, वह पूरा काम करे, वापस चली जाती। तो वह दासी न्यू बोली, बेबे मन्ने तू ला ले। राणी से अर्ज करे है, बेबे, क्यूकर है तू? बेबे, न्यू न्यू हाँ सां तेरे शहर के, गरीब आदमी थे, सास ससुर चले गए, और बेबे मेरे पति जी भी चले गए, मैं पेट तै सूं 5-4 महीने से। आस। न्यू बोली, बेबे, दासी तो 5-4 महीना पाछे एक और लानी पड़ेगी। क्यों है? बोला, बेबे, 3 एक महीने की मैं भी आस में हूँ। नहीं सुने तो जान दे, फिर बात करूँ मैं 5 मिनट में। राणी का और उसका बतला में ऐसा पेटा भर गया, जाणु माजा ही बाण बतला में। न्यू बोली, बेबे, मेरा तो जाण का भी ब्योंत ना, वो डंडके डंडके पड़ गए म्हारे तो कोठड़े के। न्यू बोली, बेबे, तू न्यू कर, धा आड़े ही रहा कर। धा अपना आप को धा ना समझे, तू न्यू सोच जाणु मेरी बड्डी बाण है। अर बे तू ला ली मन्ने सच्चे दिल से। तो राजा आगे उसने आया, वो लंच लंच करने जब जिकरा कर दिया कि मैंने तो आज एक धा ला ली। अरे अच्छा करया, लुआई होती। पर वह गरीब सै, आड़े रहेगी, उसने आड़े कोठड़ा देना पड़ेगा एक। कोठड़ा काठड़ा पड़ रहा है, दुखी है, पेट तै सै, कुछ न्यू न्यू बात सै। और उसका महाराज जापा भी करना हूँ, कोन्या लांदे कदे, फिर हम दुदकारा दिया उसने। मदद का नहीं नीत होगी। नीत होगी। हाँ। तो वक्त तो बीतता रहता है, चलता रहता है, माल तो चल ही जा है। हाँ। मेधावी राजा खूब राज करते हैं प्रेम का। अच्छी रियासत सै, केरला की अच्छी रियासत सै उनकी। उसके पड़ोस में और त्रिपुरा, फलाना ढकड़ा, छोटी छोटी रियासत कई हैं। ते भाई उसका टाइम आ गया। 9वें महीने एक लड़की ने जन्म ले लिया उस धा के। अच्छा, अच्छा। तो राणी ने राजा बुला के ने कि इसका सारा जापे का सामान आपां ने करना है, इसका आगा पाछा कुछ नहीं है। हाँ। तो बड़ा प्रेम से गूंद जमाण जो भी छावनी पिवानी इंतजाम हुआ रे सारे कर दिए। राजा ने खुश होकर कर दिए। ने बोला, अपने भरोसे है तो बहुत अच्छा, इसने सहयोग मिलना चाहिए। क्या घाटा है, करो। एक और लगा ली। भाई खुद दासी तो लगाई थी, फिर या तो महीने तो खुंडेगी। एक और लगा ली। बेबे सेवा कर इसकी, और मेरी भी बेबे, इब तन्ने रखांगे, तन्ने भी खुश करांगे। तो वह छोटी दासी काम करने लग जाती है, उसका लड़की हो जाती है। लड़की उस दिन 20 दिन की होगी। 20-25 दिन की लड़की हुई, उस दिन भगवान के करने वाली लड़की परमधाम को चली जाती है, भगवान को प्यारी हुई। वो धा की लड़की। वो धा की लड़की गुजर जाती है। और उसके इतना दूध, इतना जापा में जमाण गूंद का इतना सहयोग मिला, उसका दूध का उड़े ना रहा। हाँ। और वह बेचारी ऊंची ऊंची बोचर दूध ने तले काढ़े, इसा जोग बैठ गया, वह तो मरण होया, और उस राणी के लड़का हो गया। हाँ। सतवंती राणी के लड़कन जन्म ले लिया, राजा मेधावी के। हाँ। और उसका 9 दिन के बाद, हाँ, नामकरण करा अगले राजा के। हाँ, हाँ। उसका नामकरण करा दिया, उसका नाम चंद्रहास रखा गया। चंद्रहास। चंद्रहास। और वह जब उठ के चल है, भाई, महीने का लोवा लागे पाछे तो उठ लिया करे जापे में तो लुगाई। हाँ। और वा जिसमें धा, हाँ। वो तो 10वें दिन होण पाछे भी लाग जा रहे घूमण फिरण। हाँ। तो वा गई और राणी के 4 दिन हो गए पुत्र होए ने, छातियां में दूध कोनी उतरया। दूध नहीं उतरया, सारे बाणे बजा लिए। वा छोटी दासी के, राणी के, के करां इब? को इस चीज का बताओ है, इतनी इसकी घूंटी दे दे, ब्रह्म की दे दे, शंखपुष्प की दे दे, इस फूल की दे दे, वे गद्दम के फूल की दे दे, ये अच्छी हो हैं, दूध की ढाल काम करेंगी। तो लड़के को तो घूंटी मिलती रही। तो उसकी चुचिया में दूध तो ना उतरया। हाँ। आंट तो आड़ै आगी ने। हाँ। ते वा उसने न्यू बोच बोच काढे थी, राणी लखा ली। हाँ। न्यू बोली, ए धा, हाँ। तू तो बेबे कोनी बणी, जमा ए धा ए रहगी। हाँ। तू तळै काढण लाग रही, मेरी तो चुचिया में दूध देना, छोरे नै क्यों ना चुची ला ले तू? हाँ। तो बहुत से गाणिए बजाणिए कोई इस चीज का आपका आगे प्रश्न नहीं खोलते होंगे। ना, कोनी खुलेगा। खोल्या नहीं ने। हर एक जगह खुले है, तुम सुणो हो कि तू 5 साल का बेटा सामर्थ करया था, मन्नै अपनी दूधी प्याई थी। आवे है काफी। आवेगा यो काफिया एक कली में। आगे जाके तीसरी चौथी रागनी में। तो ये ऊं चाणचुक आणे में के समझ में आओगी भाई? ना, बताए बिना बेरा ना। अरे यू आज यू प्रश्न खोल दिया गुरु जी, की ढाला मन्नै एक जोटा लाया करदा हो। घणा और रागनी कहण का और चासड़ू ना था, वार्ता करके सारी चीज न्यू बताया करदा कि ये बात थी। सीधा मेधावी बता दोगे आप, उसके बाप का नाम भी ना बताओगे, कौन था, क्यूकर था। हाँ, संतू। संतू। हाँ। तो संतू नाम संतोष का हो है, हाँ। किसी का भी नाम हो सके। हाँ। तो भाइयों, या बात चलते उसने तो छेड़ दे ही कि राणी साहिबा, आप राणी नहीं हो, आप तो भगवान के तुल हो, देवी हो, देवी। हो, वो देवी हो। राजा मेधावी का आप तो देवी आगी। अरे, हमने तो दूर से न्यू टूक बगावे हैं। हमने तो नीच समझे हैं। अर तू कहे मेरे छोरे नै चुची ला ले तू। हाँ। इतने में तो कसरे ना, तो भगवान के तुल से। हाँ। तो वा उस छोरे को चंद्रहास को 2 साल तक चूची पिलाती है। 2 साल पाछे वा चूचियां का अपना मोढा मारण की सोचे है और उसको हटा देती है। 2 साल तै ही तो उसने लड़के न्यू है, जाणू या है तेरी माँ, वा जामण आली सही ना को। 2 साल के बाद खुद बर खुद धा सोचती है, कदे इसकी माँ में जमा ए मोह ना हो। तो ये भी इसका धोरै छोड़न लाग। सेवा करण लागी, बच्चे को पालण लागी, 2 साल दूधी पिला दी, उसको समझाण लागी कि बेटा तू इसका पुत्र है, इसने जन्म दिया है तेरे ताईं। तो वा भी पड़ोसन लागी, बोड बच्चे नै के बेरा हो है, फेर वो महीने 20 दिन में जाणू उसने माँ समझण लाग गया। उसके धोरै रहण लाग गया। तो भाई रहते सहते 5 साल का हो जाता है। तो वहाँ मेधावी का राज खूब सुथरा गूंज रहा है, केरल रियासत का। तो उसका मन में क्या आई कि तेरी तो रियासत बहुत बड्डी होनी चाहिए थी, या एक बीच में छोटी ही पड़े है, ल्या ने इस पर चढ़ाई कर द्यां, गुनीम बन के ने, इसने जीत के ने बड्डी रियासत हो जाएगी, बेजा बेजा हो जाएगी। राजा मेधावी सोचा है। मेधावी। अच्छा। राजा मेधावी है, केरल का राजा। हाँ। तो उस केरल रियासत का राजा मेधावी न्यू सोचे है, या तो छोटी रह रही है। और या छोटी ही और है, बीच में एक अड़कल डाल रही, इसके ऊपर चढ़ाई कर दे ने। फौज तेरे धोरै सै, सारी चीज, या छोटी ही है, इसने तो जीत लेगा। और ये बताऊं है, जीतते पाछे उस पर गुनीम का कब्जा हो गया। जोकर मोर्चा पर अपना चीन बढ़ गया, तो उड़ै चीन का मोर्चा डटेगा, अपन कौन थे फिर जीतते पाछे। तो या बात पहले की लागू है, कानून है यो। तो राजा मेधावी ने उस छोटी रियासत पे गुनीमपणा कर दिया, अपना फौज फरड़ा चढ़ा दिया, युद्ध बोल दिया। और युद्ध भी बेईमाने में बोल दिया, और ना तो के जरूरत थी छोटी रियासत पर चढ़ाई करनी। गरीब मान के किसी पर कोई चढ़ाई करे तो क्या अच्छी बात है? हैं? बात तो बुरी है यार। बुरी, बुरी। तो वो चढ़ाई करी, तो बेईमाने में करी ना, रियासत बड्डी बना लूं और धन घणा हो, ना तो ठीक काम चाल रहा था मेधावी का तो। तो लालच में आया तो उस युद्ध में वो मेधावी मारा गया। वो छोटी रियासत आली फौज ने मेधावी का काल आ गया। अच्छा, अच्छा, अच्छा। और वा फिर इसकी जो फौज थी केरल रियासत की, मेधावी की, मेधावी की। मेधावी की, मेधावी की वा भग्गी देगी फौज। वह फौज भग्गी देने में फिर गुनीम का कब्जा हो गया। उस केरल की रियासत पर छोटी रियासत वाला का कब्जा पड़ गया भाई। इसका दाह संस्कार कर तो इसकी रानी ने दो, डेड बॉडी तो। इसका वो तो प्रेम से कराओ, फिर अपना कब्जा है, और कोई इसका लड़का पड़का और कोई कब्जेदार हो तो उसको बाहर काढ दो, अब तो हमारा कब्जा है इसमें। तो ये बात होकर नरवा वही डेड बॉडी आ गई और रानी सत्यवंती उसके गेल सती होगी भाई। अच्छा, गेल सती होगी। गेल सती होगी। अच्छा। अब 5 साल का चंद्रहास रह गया। 5 साल के लड़के ने तो बेरा तो कोनी पटता कुछ भी, बता के करेगा 5 साल, ज्ञान ना हुंदा। हाँ, ज्ञान ना हुंदा। तो 5 साल का लड़का और वा धा। हाँ। धा भी जमा नर भरोसे पे थी और धा गदक में था कोनी, तो बिना पात्या का रूख हो रहा था। हाँ। खसम था वो भी चल्या गया, सास ससुर थे वो भी चले गए, पीर की बोदी बात थी, ढूंढ था वो भी पड़ रह गया हुआ, तो उससे राज में ही रहे थी। व्हाट्सएप देख ले। तो जी वो रहते रहते रानी होए पाछे लड़के पे तो बोझ हो गया। न्यो बोले भाई, अरे धा रहगी और चंद्रहास रह गया। चंद्रहास और धा रहगी। हाँ। तो वो रोने लाग गया, अपना विचार करने लाग गया। हाँ। कि देख कितनी बुरी बात बनी। हाँ। भाई, यानी उम्र में पिता मरया और माता जी भी गेल गुजर गई। तीन लोक में नहीं ठिकाना। भाई, कोड मुसीबत सिर पे धरी। सिर पे धरी। भाई, सोचे है। सोचे है। हाँ। तो गाण लाग गया। अर यानी सी का पिता मरया और जननी भी गेल गुजर गई। तीन लोक में नहीं ठिकाना और कोड मुसीबत सिर पे धर गई। यानी सी का बाप मरया और माँ भी उसकी गेल गुजर गई। लोक में नहीं ठिकाना, कोड मुसीबत सिर पे धर गई। ए रे मेरे ना का ते जोग उठ लिया, मेरा ते दाऊं करम फूट लिया। मेरा ते भाई दाऊं करम फूट लिया। हाँ। और बाप मरया और राज छूट लिया। अरे पिता मरया और राज छूट लिया, कुछ बालक की जननी मर गई। तीन लोक में नहीं गुजारा, कोड मुसीबत मेरे सिर पे धर गई। और बालक से का पिता मरया, दुख माँ भी मेरी गेल गुजर गई। तीन लोक में नहीं गुजारा, कोड मुसीबत रे सिर पे धर गई। ए रे बोझ के ढोऊं पाथर में, 5 साल का मेरा के जाथर में। अरे 5 साल के का के सै मेरा जाथर है। और दुख देखण की खातिर भाई, ए रे आगे दुख देखण की खातिर मने पाल पोस को इतना करगी। तीन लोक में नहीं ठिकाना, कोड मुसीबत रे सिर पे धरगी। ए रे बालक से का पिता मरया, माँ भी मेरी गेल गुजरगी। तीन लोक में नहीं ठिकाना, कोड मुसीबत सिर पे धरगी। ए रे होनी ने कर दिए तीन, तिवाले टोटे में मन कौन संभाले, और इस टोटे में कौन संभाले। और नाव डूब्या कुर अधम बिचाले, हाँ। भाई नाव डूब जा अधम बिचाले, ए रे बेईमानी में किसकी तरगी, और तीन लोक में नहीं गुजारा। कोड मुसीबत मेरे सिर पे धरगी। अधम बिचाले किसकी, अधम बिचाले, हाँ, यो कित्थे आ गया भला भाई? किसकी डुबोगा? हाँ। डूबी तो पड़ी है। श्रोता साहब तो भाई ठीक बूझे, 5 साल के बच्चे ने क्यूकर पता लग गया भाई कि अधम बिचाले नाव डूबे, बेईमानी में किसकी तिरगी? हाँ। तो और किसी के घरा नहीं जाण जोगा, ना उसने बेरा। हाँ। उसने न्यू बेरा है, म्हारा तो धर्रा टूट रहा था, 5 साल का तो जरूर हूँ। मेरे पिताजी ने दूसरी छोटी रियासत पे बेईमानी में चढ़ाई कर दी। खुद बाप के ऊपर आंगली खुद बाप के ऊपर आंगली टेक दी उसने। अच्छा। कि मेरे पिता का तो घाटा ही ना था कहीं का भी। अच्छा, अच्छा। छोटी रियासत पर मुनीम बन के क्यों चढ़ाई करी? उस वजह ते देख बेईमानी में म्हारी नाव डूब गई। आड़ै जवाब यो था। अच्छा, अच्छा। अधम बिचाले नाव डूब्या करे, बेईमानी में किसकी तिरगी? और तीन लोक में नहीं ठिकाणा, कोढ़ मुसीबत मेरे सर पे धरगी। मांगे राम कर सलाह मशोरे, आशा तृष्णा चेतन चोरे, ए रै आशा तृष्णा चेतन चोरे। और भाज के गया वो धा के धोरे। भाई, धा नाम ते बहुत से नहीं भी समझ पाओगे। किसे कहीं भाषा हो है या किते गोर कहवें, किते गोंडी कहवें, किते घट्टी कहवें, किते गमा कहवें, किते गमी कहवें, अलग अलग नाम हो सब चीजां के। हाँ, हाँ। तो आड़े भी ये अलग अलग नाम सैं। हाँ। किते धा कहें, किते दासी कहें, किते बांदी कहें, किते लौंडी कहें, किते काम आली कहें, किते बाई कहें। हाँ। बहुत घणे नाम होते हैं। हाँ। और भाज के डिगर गया उस धा के धोरे। हाँ। दोनों आंखें नीर में भरगी, तीन लोक में नहीं ठिकाणा, कोढ़ मुसीबत मेरे सिर पे धरगी। भाई, बालक के सिर पे मुसीबत धरी गई, चाचा रो है। चाचा, एक लफ्ज और आ रहा। हाँ। दुनिया अकलमंद घणी चातर, मेरा के 5 साल के का जातर। नहीं, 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 नहीं। चातर न तो वो के समझेगा, दुनिया तो कितनी चातर हो, उसने के लेना देना था। अच्छा। वो तो न्यू कहता, टेक गए मेरे सिर पे दुख के पाथर, पाथर, पाथर। अच्छा। बोझ की तो चीज पाथर हो सैं, दुख के ढोने पड़ेंगे पाथर। अच्छा। और 5 साल के का मेरा के जातर है। अच्छा, अच्छा। दुख तो पिताजी तो गुजर गए, माता भी गुजर गई, दुख के पाथर तो मेरे सिर पे आ गए ने। अच्छा, दुनिया का ही बेरा है कोनी। न दुनिया का चातर कार फूड का उसने के बेरा। नहीं, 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 नहीं। बालक है। बालक सै। देखो, ये तो शब्द नहीं आया। गुरु जी ने तो कहा नहीं भाई, गानिये कंदे होंगे ले, अच्छी बात सै। हाँ, अच्छा, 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 अच्छा। नहीं, गुरु जी ने ये सबक म्हारा आगे नहीं बताया भाई, हम खास करके सुनया करदे। हाँ। वो तो दुख के पाथर कहे। अच्छा, अच्छा। सिर पे धर गे दुख के पाथर। हाँ। 5 साल के मेरा के जातर। और आगे दुख देखण की खातिर। हाँ। मन्ने पाल पोस के इतना तक कर गई। इतना कर गई। और भाई, तीन लोक में नहीं ठिकाणा, कोढ़ मुसीबत सिर पे धर गई। यो आड़े यो शब्द सै भाई। और फिर वो आपने यू भी कह दिया रे, ओ भी भाई मांगे राम सलाह मशोरे, आशा तृष्णा चित ने चोरे। और मैं भाज के गया धा के धोरे, दोनों आंख नीर में भर गई। याद आ गई, अक माँ तो या भी थी। हाँ। और फिर माँ तो जननी तो आज गेल सती होगी। आज तो इसा गुजारा, गोड्या में चिपट गया, भाज के जाफी भर ली। उसने भी अपनी छाती के ला लिया, कौली भर ली। रोण लाग गए दोनों। गुभार पाटे भीतर ते। बेटा, रुक चंद्रहास, रे मैं तेरी माँ हूँ। क्यों बोला बेटा, मैं तेरी माँ हूँ? अर माँ है जब ते चिपट्या हूँ आने के। ये माँ के गुजारा होगा अपना, की चलना। माँ कहे उन्हें। माँ कहे। ये माँ तो कहे आए करदा। अरे माँ न्यू बता इब की चले। बेटा, इब तो कोई अपने धोरा आया नहीं। कोई एतराज करेगा, अपन चाहेगा, जिब तो चलांगे किते। तो वह उसको समझावे, भाई चलांगे। आड़े तो कोई नहीं। हाँ, दिलासा दे। दिलासा दे है। मैं अपनी तरफ से कमी नहीं छोड़ूंगी तेरी रक्षा में। और मरने जीने तो भाई भगवान अधीन बात हो है। हाँ। ये तो भगवान का कंट्रोल है इन पे। अपना कोन्या जे न्यू मेरा चल रहे तो मैं अपने पति ने क्यों मरण दूँ? और क्यों तेरी माँ ने सती होने दूँ? पिता ते लड़ाई में मर गया। वह तो गेल सती हुई, आप उसे ने पकड़ जाए, फिर यह प्रथा पकड़ने वाली तो कौन सती की प्रथा होगी भाई? हाँ। या तो सतवंती गेल घणी हो सती। हाँ। अरे इस रजपूती कौम में तो एक और खाड़ा, आंगे ते भी बगा दें, ओ गेल जले। पाछे बगान लाग गए, पहले तो यार भी पाछे बगान सती प्रथा थी। हाँ, बगान लाग गए। फिर बगान लाग गए। तो ये बात कह के न्यू बोला, फिर माँ की चला रे बेटा, बोला, तू 5 साल का हो रहा है, रो ना, 5 साल के अंदर बहुत बड़े बड़े काम करिए। 5 साल क्या ने कि माँ किसने, अक मेरी बात सुने। ए रे, टेक बोलिए। ए रे, धन का, धन का की हुआ? ओ। धन का मंजन धर्म बताया। अरे धन का मंजन धर्म बताया, और कुल का मुंजन शील, अर जल का मुंजन पवन बताया, मुख मुंजन रघुबीर। ओ, सुन बेटा, खास करके। ए रे धन का मुंजन धर्म बताया, हाँ। और कुल का मुंजन शील। अरे जल मुंजन पवन बताया, मुख मुंजन रघुवीर। भाई, ये बताते हैं, 5 साल का एक ऋषि मांडव नाम का आगे जाके होया, वो तो 5 साल का तो हमने बेरा ना, ऋषि मांडव था, छोरा था, के था? ऋषि मांडव जब 5 साल का था। 5 साल का था। ऋषि तो बाद में है। हाँ, ऋषि तो बाद में बण्या, वो 5 साल का छोरा, मांडव नाम है उसका। हाँ। और वो किसे महंत के पाए चढ़ा था। अच्छा। और वो फिर अपने आप में इतना बली हो गया कि 5 साल का अपनी भक्ति चेतन लाग गया वो। अच्छा, अच्छा, तप गया। तप गया। परमेश्वर की भक्ति में लीन हो गया। तो उसने बचपन में खेल लेता वो, 5 साल का, खेलते खेलते कोई चींटियां के बिल पे बैठ गया। और उन कीड़ियां में सूल ठा गए किकर की। और वो खेलता खेलता उनके कीड़ियां को दे वो तिलमिलावे, उसने खेल पा रहा। मजा आवे। मजा आवे। हाँ, बालक था। बालक था, ज्ञान नहीं था। चलो, वो मार गई कि मैं अपनी बीती बताऊं। खरसा में एक जिनावर ने हम घुघू कहा करते। कहा करते? और वो घुघू मोरा कर लेंदा न्यू। हाँ। और उसमें हम कीड़ी पकड़ के चलती, कीड़ियां बिल में थे। हाँ। उस बिल में गेरा करते। हाँ। और फिर न्यू करते, "घू, घू, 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 तेरे घर में बड़ गए चोर, जेली गंडासी लेकर, नौड़िए, नौड़िए।" हाँ। और वो मर्रा बट्टे हवा कीड़ी वहाँ लावे। आवाज तो है, फूक आवाज तो वो लिकड़ जाए। हाँ। और लिकड़ जाए मर्रा बट्टा, उस कीड़ी ने गप दे खा जा। हाँ। और हमने न्यू लागत थी, "बेबे और लाओ।" हाँ, मारे बोलता है। हाँ, वो मारे बोलता और कीड़ियां ने पकड़े पकड़े हम गेरा उन बिलां में। हाँ। "घू, घू, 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 तेरे घर में बड़ गए चोर, जेली गंडासी लेकर नौड़िए।" वो ऐसा नौड़ा जो खा जा उसने। हाँ। तो या म्हारी हकीकत बनी हुई है बात है। आज तो खैर बालकां ने के बेरा कीड़ी खुआई ना हमने। हमने भी खुआई। हाँ। बेरा ही नहीं था। हाँ। क्यों पाप करा हम बता, हमने घू घू का ससुरा पेट भरने का ठेका ठा रखा था। हाँ। फिर हमारा तो खेल था वो। खेल। हम तो खेल लेने जाना थे, आगे जाना तो कौन थे किमें। मांडो बच्चे गेल न्यू बनी। न्यू ही बनी। उस मांडो ऋषि जो कहा जाए, उस बच्चे के लिए या बन गई। तो भाई, ए रे यानी उम्र में उसने चींटी मारी। के था? पहले एक बात बता दें चाचा, चींटी मार गेरी। चींटी मार दई। दई। हाँ। अरे उसने यानी उम्र में चींटी मार दई। हाँ। भक्ति करके जो आपदा थी वा बचपन की, हाँ। सारी तार दई। हाँ। फिर कुटी में चोरी हुई थी बेढब। हाँ। वा चोरी जाहिर करी। जाहिर करी। जाहिर करी। हाँ। और फिर ऋषियां की नाव धम बिचाले हाँ। अटकी। हाँ। वा बिल्कुल पार करी। हाँ। धर्मराज गेल बहस करी। अरे उस धर्मराज के बहस लगा ली। राख्या अटल शरीर। पोंछा सदा शरीर चाचा। नहीं, सदा शरीर कोई पहुंचता ही नहीं। नहीं, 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 कोई नहीं पहुंचता, नहीं पहुंचेगा। सदा शरीर नहीं पहुंचते, शरीर का अंग पहुंच जा। फिर ये चोर कितना है बीच में चोर? चोर तो फिर मैं बताऊंगा ना, इब तुम आप जब सुनोगे इसने खास करके, हाँ। एक बार कली का आधार तो सुन लो। अरे धर्मराज गेल खूब बहस करी, उसने अपना राख्या अटल शरीर। धन का मंजन धर्म बताया, कुल रघुवीर। चलो, आपने बहुत तोड़ी, दो छोड़ के चौथे हो जा टेकी, टेक भी बढ़िया कर दिया। हमारा श्रोता भी भाई लगनीदार है थोड़ा, काली ना मानियो। तो इस बात का गुरुजी खड़े होकर रोक के इस रागनी ने, हाँ। उन्हें छोरे ने कह दिंदा गाणिए ने जो दाग बतावे थी, अकबर डट जा तू, फिर बताइए, पहले मैं मड़ा बता लूं। वार्ता का जो गुरुजी माहिर था नहीं, इसा और तो धरती पे होया ही कोई ना कोई। अच्छा। हाँ, आड़े रोक दिया। न्यू बोला, "या के बात आई भाई? चोरी जाहिर करी, ऋषियां की नाव पार करी, परमेश्वर के जो अब सिर पै आफत थी पाप की, वा भी तार धरी। भाई, इस बात का भेद बताओ, ना तो ये के बात हुई भई, या तो गुम रहेगी। 5 साल के इनके के कर दिया? ते वो 5 साल का चंद्रहास इस बात को बड़ी गौर से सुने कि भाई, 5 साल का और भी रह गया था कोई, उसने यू काम कर दिया। हाँ। तो भाई, वो खेलण लाग रहा था। और उसने जो मन्ने बताया था भाई, चिट्ठी मार दी थी। इब उड़ै उसको एक धर्मराज बड्डे व्यापारी बन के नै उस कुटी में, उस आश्रम में आ जाते हैं, जहाँ मांडव ऋषि तप रहा है। जब यो बड़ा हो गया। बड़ा हो गया। ऋषि बन गया। ऋषि बन गया। हाँ। और इसकी कुटी में बड्डे व्यापारी बनकर चोर आ गए। चोर आ गए, न्यू बोले, "हम व्यापारी हैं।" चोर कर ल्याए प्रतापगढ़ की रियासत से राजा प्रताप का। हाँ। और राजा प्रताप सिंह बहुत मान्या तान्या राजा है। हाँ। उसने पाछे अपना प्रशासन ला दिया। भाई, चोरां को पकड़ो, महाराज धन न्यू लिकड़न लाग गया, खजाने पाटन लाग गए, तो फिर न्यू क्यूकर पार पड़ेगी? हाँ, गरीबां के हाल है। गरीबां के हाल भाई। ये चोर तो जरूर पकड़ो और ये धन भी पकड़ो। तो उसके पाछे चोर लाग गए, उन चोरां के पाछे पुलिस लाग गई। हाँ। प्रशासन से डरते हुए उस आश्रम में बड़ गए। चोर। चोर। हाँ। आश्रम में वो इर्द गिर्द हांडे हुए जो, हाँ, टोणिये हैं, वो सिपाही। पीछे है, उनका ये जिक्र नहीं। ना, वो पाछे हांडण लाग रहे, टोवें वो तो। टोह ही जाए वो तो। तो वो उनका भय हो गया कि भाई ये तो लोग आगे पकड़ेंगे। हाँ। जै रंगे हाथें धन ले थ्यागे तो क्यूकरे भी कोन्या, सीधी फांसी है। हाँ। अर जै चोरां ने धन किते दाब्या जा, धरया जा, तो फिर कहण ने जगह हो जा, भाई देख लो, म्हारे तो खाली हाथ सै। हाँ। फिर मुकदमे चाल्या करें हैं। हाँ। बरामदी होया करें हैं, कित धरया है, क्यूकर धरया है, क्यूकर गया। फिर वो चोरी आले ने फांसी का फैसला ना मिले। हाँ। फैसला उनने फिर सजा पे जा हो जा। हाँ। तो फांसी ते तो बहुत डर लाग्या करता। और पहले तीन चीज थी जो ये जबानी राजा थे। एक का नाम था सूली। सूली तोड़ दो। वो बीच ते तोड़्या करते, पटकदे ही धर के माणस ने। वा तो थी सूली। और एक था इसको कत्ल कर दो। कत्ल की गर्दन काट्या करते। और एक था इसने फांसी दे दो। फाया था, वो फंदा गले में घाल कर न्यू लटकाया करते। तो ये न्यारी न्यारी चीज थी सारी। गुरुजियां का यू ए गुण मैं मानू हूँ, हमने इतना ज्ञान बता गया कि इन चीजां ने भी तीन जगह बता गया। हर एक का सुणने नहीं मिलेंगी। ना, कोनी मिला। तो महाराज का तो यू, म्हारे तो मांगेराम जियां का भाई इस पे सिर पे शान घणा ए है, सारी ये चीज बताई। कथा के बैल में रोक के नै अर बताने में तो वार्ता का तो घणा ही मार था। अरे भाई, गायने बजायने, ये खुड़के दुड़के चाले जा ये तो। हाँ। जो हमने न्यू स्वाद आंदा ना, बस सारी ये कथा खोल दी है भाई। उड़े तो हम भी घणे खुश होया करते। तो यू सुख था। भजन तो यू ए चल रहा है भाई, धन का मंजन धर्म बताया, कुल का मंजन कुल का शील। मंजन शील, और जल का मंजन पवन बताया, मुख मंजन रघुवीर। आड़े तो टेके में चाला कर रखा है। तो वो उड़े धन उसने कहा उनने, भाई हम व्यापारी हाँ ऋषि जी, आपकी समाधि टोटा, क्षमा करना, उसके पायां में लोट गए। हाँ। डरदे वो चोर है। हाँ। उन चोरां ने न्यू अर्ज कर दी कि हम सां व्यापारी। हाँ। और राजा प्रतापगढ़ की रियासत में हमने चोरी कर राखी है, और राजा है घणा मजबूत, और म्हारे गेल तो उसने प्रशासन ला दिया। नहीं बताई, व्यापारी बता दी। व्यापारी बता रहे हैं, चोरी की क्यों बताओगे? चोर के चोरी की बताया करे है? हाँ। उस ऋषि के आगे, मांडव ऋषि के आगे उनने बता दिया कि हम व्यापारी हाँ। हाँ। और हमने बहुत घणा नफा रह रहा है ऋषि जी। आपके चरणां के दास हाँ, अपने चरणां माथा टेक दिया, हमने यू जगह बता दो, टैक्स लावे है। हाँ। जब म्हारे धोरे सारा दिन नगद हाथे यू आया होया मिल गया ने, हाँ। तो म्हारे तो टैक्स घणा काटेगा वो राजा। एक बार कृपा करके म्हारा यू धन धरवा लो। तो ऋषि तो भक्ति में मगन थे। वो सोची, भाई, राज्य ये खराब दिमाग को है, भाई, बेचारे धन में आ गया तो, व्यापारी के धन आ गया तो राजा के लेना देना भाई इसमें। भला वो मेरी कुटी में धर दो। वा कुटी उन चोरां ताईं बता दे, उनके तो के था, खजाना पाड़े बैठे थे, वा कुटी ठोक दी धन की। और आगे अड़ा दिया अपना जो फूस पल्ला अड़ाना था कुटी में। ऋषि अपनी भक्ति में। पुलिस मारी मारी फिर आश्रम में के। वो तो खाली पाए। वो खाली पाए तो उनने कुटी में तलाशी शुरू कर दी। बूझदे बूझदे आगे। आगे। सिपाही। सिपाही। और कोठी तो धन की भरी है, वो धन बरामद हो गया। तो वो बोले, जी, बहुत बड़ा तपस्वी के आश्रम में धन सै, धन पाया है। धन पाया है। वह उस राजा प्रताप सिंह धोरै पहुंच गए। न्यू बोला, भाई, कड़ पा गया? धन तो मिल गया जी, पर चोर तो पाए नहीं है। चोर तो मेरे ख्याल में बोल्या उस ऋषि की में करामात होगी, उसने दबको दिए। और तो की जा, जब इतने बड़े आश्रम, इतने बड़े तपस्वी धोरै या कुटी धन की भरी है। इसके नुमाइंदे हैं। इसके नुमाइंदे हैं वो तो। वो उस पर ओड़ आन पड़ी। हाँ। वो भक्ति में लौलीन। भगवान नै भी बेरा भाई, इसने तो देखो कोई अपराध नहीं कर रखा इस चीज में। उनने व्यापारी का वो बता दिया रोल, you new मान गया भाई, राजा ऐसा है, इनकी कमाई में ना राजी हो गया, इनका टैक्स लांदा होगा, तू धरा ले। कुटी में धन धरा लिया भाई, या खता हुई बस। तो वो राजा प्रताप सिंह ने कहा, भाई, उस पाखंडी को उठा के लाओ। क्यां का तपस्वी है वो? उस पाखंडी को पुलिस को, प्रशासन को ऑर्डर दे दिया कि उठा के लाओ। उसने वो उठा के ले गए। क्यों भाई पाखंडी, इतने चोर राखे है तू? हम तो तन्ने तपस्वी मान रहे थे बहुत बड़ा। के भाई मांडवे ऋषि, मांडवे ऋषि, तेरा तो दुनिया में रुक्का पड़ रहा है, इतना भारा ऋषि है तू। अर तन्ने इसा नाश करया, म्हारा खजाना पाट रहा, तू अपनी कुटी में भरवा के बैठ गया। चोरां का मददगार सै तू, तू तो पाखंडी है। आच्छी डांट मारी, रो मुंह कान लखाओ, हे भगवान, यू के करया मेरे साथ तन्ने? यू राजा के बके है? ने बोला, भाई, कुछ सलूक नहीं, चोर है यो। यू चोरां का मुरखाइया है, चोर तो चोरी कर लिया करे हैं। सारा जड़ चीज यू है। इसको कत्ल कर दो। कत्ल का नाम, इसकी नाड़ उड़ा दो। वो जिकरा सुन के जहां वो मरघट का खाना हो है, जहां कत्ल करया करें, फांसी तोड़या करें, सूली तोड़या करें, उस खाने में बैठ गया वो जाके। ने बोला, भाई, बहुत अच्छी बात राजन। उसकी जलादों ने गर्दन काट दी। और वो पलाथी मार के बैठा था, न्यू का न्यू बैठा रहा, वो नहीं हाल्या। वो तो उन प्रचार करता सुना है कि कौम कीम क्रोम क्रीम कोई दोष नहीं, वे चोरां ने कैसे अक्ल मार दी मेरी कौम क्रीम। वो तो अपना तप पे बैठा है। सिर काट दिया। सिर काट के नरे न्यू कहे, जब मरे है, बेआई में मरे है, कत्ल होए है, कुछ भी होए है, जल में डूबे है, जहर खा है, रेल तले कटे है, बहुत घणे अकाल मृत्यु के वसु हैं। तो उसने लेकर न जम के दूत ले जाए अर जाके यमराज के पेश करें। यमराज फिर उस धर्मराज गेल्यां बात करे है कि भाई, इसकी तो ये खोपड़ी लिया है, हमने के जूती बनानी थी, ना तो आत्मा ना जीव। धर्मराज की, यमराज की, दोनों की बात बतलाई जाती है। जमराज होता है, उसको यम में डाल देते हैं। और धर्मराज होता है कि जीव मरण का लाभ तो जिम्मेवारी धर्मराज की। उनका हेडमास्टर। उनका हेडमास्टर है वो। उस हेडमास्टर से हमने बात करी। वो बोला, भाई, आड़े ये खोपड़ी आत्मा तो आई है नहीं। आत्मा आ रही ना, जीव आ रहा ना। हाँ। जीव आत्मा सब किमें उस शरीर के गेल तपण लाग रहा, आवाज हमने भी सुने है। हाँ। और ये इस खोपड़े ने काट ले भाई, जूती बनानी थी चमड़ी की, हमने के करना था उत्तो? हाँ। क्यों, के करा तुमने? हाँ। वो बोले, जी, हम के करा, मेरे राजा ने तो यू ये कटवाया था। हम तो राजा ने कटवाया, कत्ल कराया, यू उठा ल्याए। तो आड़े वे भी सहम गए, भाई, बात तो इनकी भी ठीक सै। तो धर्मराज चाल के उड़े राजा प्रताप सिंह का आवे है उस महफिल में। और उस खोपड़ी के लावे है। न्यू बोले, भाई, इतने कत्ल तो करा दिया ना, तो इसमें सांस अर ना जीव। वो प्रताप बोले, भाई, या जिम्मेवारी तो किमें थारी होंदी होगी, सुरग आले की, म्हारी है या भी। हैं? हाँ। क्यों बोले बना रहे हो? हाँ। हमने कत्ल कराना था, करा दिया, चोर था, यू पाखंडी था। हाँ। चोरां का भी मुरखाइया, यू धन भरवा रहा कुटी में। हाँ। म्हारा धन पा गया, हाँ। बरामद हो गया। हाँ। इसने क्यूकर छोड़ा? हाँ। तो धर्मराज बोले, भाई, बात तो तेरी भी ठीक सै राजन। अब पहला सतवादी आदमी, सतवादी जमाने, सतवादी भक्ति थी भाई, कोई आज की ढाला ये रोट बोझ तो थे नहीं। पूं, दे दे भाई रावला साहब 100 का नोट, 10 नहीं, 10 नहीं, 100। हाँ, नहीं, गाला में लोगां की नींद खराब कर दे मोड़े। हाँ। तपस्वी भी होया करते भाई, बहुत जालिम। होया करते। तपस्या करया करते। तो उड़े इस बात ना आपने या जो कथा आज खुलवा ली कि मांडो ऋषि 5 साल के ने के के कर दिया। उड़े वो न्यू का न्यू अपना उसमें मंड रहा है भक्ति में, वो डटदा ए कोना, धर्मराज ने खुद जाना पड़या। राजा गया प्रताप सिंह, भाई उसके तो साचे रह के दिन काट के राजी होगा, वो तो न्यू का न्यू बका है। वो तो बैठा है। शरीर आपका आधा के पहुंचे सदा शरीर। हाँ। सदा शरीर तो कोई नहीं पहुंचता, वह नाड़ी भी पहुंच गई थी उड़े धर्मराज धोरे, तो फिर पहुंचा तो कौन कुछ भी। अच्छा। वो तो उल्टे आना पड़ा उन्हें। पहुंचे सदा शरीर, यो गलत है। ये गलत है। सदा शरीर कोई तो गया होगा चाचा, सदा शरीर। सदा शरीर न्यू का न्यू खेलदा खेलदा ड्योढ़ी ताई पहुंच जा, आदमी दूर नहीं जाता। अच्छा। ध्रुव भगत गया है, गया है। भक्ति करके। वो तो बाहर रह गया। स्थान ले लिया उड़े। स्थान ले लिया उसने कि आड़े यू स्थान दे देंगे भाई, क्या ना आगे बढ़े। न्यारा स्थान ले लिया। न्यारा स्थान ले लिया। वो भी भक्ति में लिया उसने, बोलते बोलते। हाँ। तो आड़े मांडू ऋषि की तकरार आवे है, न्यू बोला, भाई धर्मराज आ गया के? बोला, मैं आ गया जी धर्मराज। ऋषि जी क्षमा, आपां तो बरोबर के हाँ। मैं धर्मराज सूं। मैं इस जीवन जन्म मरण का हेडमास्टर हूँ। आप तपस्वी हो, कुछ हमारे साथ बात तो करो। न्यू बोला, भाई चौगरदे ध्यान मार ले, पहले मेरी खता बता दे के थी। ये कत्ल करवा दिया, नाड़ कटवा दी मेरी। पहले तो इसका जवाब दे दे मन्ने, मेरी नाड़ क्यों कटवा दी तने? बोला, नहीं, मैंने नहीं कटवाई भाई ऋषि जी, मेरे ऊपर दोष मत थोपे, मैंने नहीं कटवाई। न्यू बोला, और? न्यू बोला, नाड़ ते प्रताप सिंह ने कटवाई भाई, इसका धन चोरी हो रहा था। और तने चोरां की सहायता कर दी। बोला, ध्यान फेर, धर्मराज से तो ध्यान फेर। चोरां की कौन सहायता करे था? चोर मेरे धोरे करे थे के? मेरे धोरे तो व्यापारी आए थे, वो न्यू बोले, जी टैक्स लावे है राजा, हम इस धन ने तेरी कुटी में धर दिया, जगह दे दो हमने। मैं तो भक्ति में था भाई, धर दो, राजे इसे हारे खामखा कमाई के टैक्स ला दिया करें। इनका बच जाएगा टैक्स फैक्स, बेचारे धर लेंगे भाई, म्हारे बस जगह है। मैंने तो न्यू धराया था। बोला, ये अपनी तू नजर तू फेर ले, क्यों वो तो बरोबर के हैं भाई। वो तपस्वी है, वो धर्मराज से। न्यू बोला, ये अपनी नजर तू फेर ले, तने क्यों दुख हो रहे हैं? और तेरे को माफ का खाना नहीं दूंगा मैं, तू बहुत निर्दयी है और पापी है। न्यू बोला, ना भाई, पापी तो मैं ना कहूँ, मैं धर्मराज ऐसे तो ना करे। वह बात भूल रहा। वह बात भूल रहा। न्यू बोला, तू पहले तो आड़ा कर ले, नजर मार ले, अपनी नजर फेर ले, वो कौन है चोर? उसने अपनी दिव्या दृष्टि घुमाई कि गलती तो ना होगी हो मेरे से। धर्मराज भी कहे तो गलती हो रही है कुछ। दिव्या दृष्टि धराई गई, वो चोर है। राजा प्रताप सिंह बुला कर न्यू बोला, भाई ले ले, तेरा धन से या चोरी जाहिर करी। पहला तो मैंने धन धरा था टैक्स का। हाँ। अरे भैया भाई, मांडवे ऋषि ने कुटी के मां धन भर गया था। हाँ। फिर वह चोरी जाहिर करी। वह चोरी बताई। वह चोरी बताई भाई। हाँ भाई, चोरी है, वह चोरी जाहिर करी, आड़े हुई वह जाहिर है। वो धर्मराज पूछे सर, वो बतावे। और फिर भाई सुन लिया अगला डंड, तने माफ क्यों नहीं कर रहा, कष्ट क्यों भोग रहा है तू? तने कीड़ियां का सूल गोई। हाँ। अर वे तिलमलावे मरदी, तू तो बड़ा खुश हंसे था। हाँ। न्यू बोला, भाई मेरी उम्र कितनी थी उस दिन धर्मराज? हाँ। इसका जवाब दे दे मेरे ताई। हाँ। न्यू बोला, इसका जवाब ले। 5 साल का था। फिर धर्मराज क्या, धर्मराज क्या, जन्म मरण का मालिक से भाई तू। हाँ। जब 5 साल का बच्चा किमें जानता है नहीं, उसका दोष कड़े से आ गया भाई? हाँ। भाई, यो जवाब दे दे मन्ने। हाँ। धर्मराज के चौड़े पाँव हो गए। हाँ। न्यू बोला, भाई, तो साची घेर के खड़े कर दिए। हाँ। 5 साल के बच्चे ने तो ज्ञान ना होंदा। हाँ। ऊंच का, नीच का, पाप का, धर्म का, वो के जाने। हाँ। तो उन चींटियां की सूल गडोई, यहाँ का तने इतना मेरा पाप कर दिया। और उसके लोवे तू ना गया, मन्ने तो वो मड़ी ही ऊपर न होंदे सोच आई को हो, तने तो अपराध करया, वो कीड़ी मार करी। मन्ने ऋषि मांडुओं ने 5 साल के ने कीड़ी मार दी। परमेश्वर की भक्ति में जब मैं हो गया, क्या है, जो गाई सी ने लाई, सारी अबदा तार धरी। जो मैंने करे थे बचपन में, खेल कूद, पाप, धर्म, जितनी अबदा थी, सारी तार धरी। वो ना देख्या मेरा धर्म तने। भाई, फिर ऋषि मेरे धोरे भाज्या है कि उन पे बूझांगे, ऋषियां पे म्हारी नाया क्यों डूबे है, क्यों अटके है। भाई, मांडवे ऋषि बहुत बड़े तपस्वी हैं, जिसने सारी आफत तार दी। उस पर पूछांगे बात, वो अड़े खड़े थे। मन्ने एक बात में कही कि हे गुरु जी, इन ऋषियों का बेचारा मेरे मिलने चाहवे थे, ये क्या घेर के खड़े कर दिए? इनको दो वरदान, मेरे धोरे पहुंच जाए, क्या बूझना चाहवे, मैं बता दूं। ऋषियां की नैया आड़ी खड़ी थी, उस मांडव ऋषि ने एक पल में पार करी। वह भक्ति थी, के थी? खोल दी। न्यू थी। सारी बात बता दी। और उसने फिर हार के ने धर्मराज ने उसके ऊपर वा खोपड़ी धरनी पड़ी। ने बोला, "ले भाई, सारे ते हेर दिया हूँ, आप जीत गए और मांडवी ऋषि हम हार गए।" वो 5 साल के भाई, धर्मराज गेले सारी कृतियां की उसने या बहस करी। हाँ। यू आड़े मतलब आया धर्मराज के बहस करी। अपना राख्या अटल शरीर, पलाथी मार के बैठ गया, शरीर को अटल राखे रहा। आप न्यू कहते हैं ना, पहुंचे सदा शरीर। सदा शरीर कैसे पहुंचेगा? उसका तो रहता आत्मा और जीव जाना था। वो भी कोन पहुंचने दिया। वो जम के दूत उसको अपने नांडे ठाए और उसमें न्यू का न्यू जीव आत्मा सारी चीज रहेंगी, क्योंकि करड़ा भगत था वो। भाई धर्मराज के बहस लगा के अपना करवा लिया अटल शरीर, खोपड़ी उल्टी है धरवा ली। दो कली होगी चाचा। दो कली होगी। कली तीसरी क्यूकर कड़े ही आई? धन का मंजन धर्म बताया और कुल का मुंजन शील, जल का मुंजन पवन बताया, मुख मुंजन रघुबीर। ए बात कह के नर फेर ने बोला, भाई सुन रे, वा धा कह रही है ये बात। हाँ। कि भाई सुन रे, 5 साल का किस्सा सुण्या कथा। न्यू बोला, सुणी माँ। ए अगली कथा सुणे। हाँ। अरे 5 साल के धरू भगत ने खोद नारद फेट्या। परमेश्वर की करी भक्ति देखे चांदना देख्या। मथुरा के मां करी तपस्या सूर्य का लेखा। अरे बणी तारी आपदा, अरे उड़े धर पहुंचा परम पदी सीख्या। अरे नाम दुनिया में इसा होया, हर बंदा लेता, धरू का नाम हर बंदा लेता भाई। और क्यों करेगा वो? आज ये बात कथा सुनो ध्यान से। अरे 5 साल के ने एक विष्णु की कौन मिली देखे, नाम जगत लेता। अरे देखे विष्णु जी के दर्शन हो गए, खुल गई थी तकदीर। जल का मंजन पवन बताया, मुख मंजन रघुबीर। अरे धन का मुंजन धर्म बताया, कुल का मुंजन शील। अरे का मुंजन पवन बताया, मुख मुंजन रघुबीर। भाई गुरु जी तो ये बताया करते। तो फिर आगी बात कली। एक चाचा, एक धरू भगत इसा है जिस धोरै नौकला ग्रह है। हाँ, ना तो सारे समूह रहे हैं। समूह रहे। एक नहीं, घणे इकट्ठे रहे। ड्यूटी पे रहे हो। हाँ। ओ ड्यूटी पे अकेला। अकेला है, अपना अकेला ड्यूटी पे। वो नारायण पे, उस पर, विष्णु पे ले गया ना, अपनी तकदीर खुला गया। हाँ। बता दी ना विष्णु जी की कौन मिली भाई, खुल गई थी तकदीर। हाँ। उड़ै उसने अपनी तकदीर खोल ली, न्यू कहा, "भाई, भीतर बड़न का किसी का ऑर्डर नहीं है, आड़े ड्यूटी पा जा।" हाँ। तो ड्यूटी पर अकेला हो, मालिक सै ड्यूटी का। हाँ। तो फिर इब कली आगी भाई, कौन सी? दो होगी ये दो कली होगी भाई। नहीं, नहीं, नहीं भाई, नहीं। कली ये दो हुई सै, एक ऋषि मांडवों की। पहली किसकी थी? ऋषि मांडवों। पहली ऋषि मांडो की है, दूसरी धरू की आगी। दूसरी धरू की आगी। हाँ। तीसरी आगी। अरे वो के था? अरे वो जुणसा पाप करया करता। यो, वो घाघरी पहर रहा था। और लहंगा पहरया के मारया था। हाँ, हिरणाकुश है। हिरणाकुश। प्रहलाद भगत। अरे हिरणाकुश ने जुल्म करे। हाँ। खंभ भरवा दिया कौड़ी में। हाँ। भाई, ताता कोन लाग्या, अर बड़े था वो ताता खंभ करवा के प्रहलाद की कौड़ी भराई थी। अरे उस हिरणाकुश ने जुल्म करे, खंभ भरवा दिया कौड़ी में। अरे 5 साल का बेटा ही अपना ठा धर दिया होली में। सत का धन ना कदे खोया जा, जो घल्या धर्म की न्योड़ी में। हाँ। 5 साल का कुएं में गिरा दिया रे पत्थर बंधवा झोली में। हाँ। वो बेचारा कुएं के में गिरा दिया पत्थर भरवा झोली में। अरे उसने नरसी बन के दर्श दे दिए। हाँ। अरे उसने बन के दर्श दे दिए, पार करे दो चीर। कौन थे वह दो चीर? यो भी न्यू कह, यो के है। हाँ। वो हिरणाकश्यप, हिरणाकुश दोनों पार चीर दिए थे। अच्छा, अच्छा। अरे नरसिंह बन के दर्श दे दिए, पार करे दो चीर। जल का मुंजन पवन बताया, मुख मुंजन रघुबीर। अरे धन का मुंजन धर्म बताया और कुल का मुंजन शील। जल का मुंजन पवन बताया, मुख मुंजन रघुबीर। तो आड़े या बात थी। अब आगी बात चौथी। हाँ। अरे चाचा ताऊ कुटुम कबीला, हाँ। झूठी मेरा तेर। म्हारे गुरु जी मेरा आगे आगे भाई आख्या के, सब भगती पताल के और सब गृहस्थ के, सारे सांग करें भाई सब। ये फिकरे आप चारों फिकरे गिणी हुई। के कह दिया गुरु जी ने, देख कितनी गहरी बात। गृहस्थ की। अरे चाचा ताऊ कुटुम कबीला दा बतावे है उस चंद्रहास आगे। अरे चाचा ताऊ कुटुम कबीला, म्हारा तो भाई कोई नहीं रहा। झूठी मेरा तेर। मन सत्यवती और तू शील गंगे, कथा कह के फूल बखेर। कहा, कितना गहरा फिकरा है कि मैं सत्यवती और तू शील गंगे, कथा कह के फूल बखेर। अरे बुगला ते मरो यो अपनी आई। हाँ, हाँ। जगत के है ना। हाँ। अरे बुगला ते मरो यो अपनी आई, अरे तू क्यों मरी बटेर? लख चौरासी जिया जून में मिट राम अंधेर। अरे लख चौरासी जिया जून का मिट राम अंधेर। श्री लक्ष्मी चंद धर्म को राजा। हाँ। न्यू बोला गुरु जी, कूणे पाने गए। और लक्ष्मी चंद धर्म का राजा, यू मांगे राम वजीर। और जल का मुंजन पवन बताया, मुख मुंजन रघुवीर। धन का मुंजन धर्म बताया, कुल का मुंजन शील, और जल का मुंजन पवन बताया, मुख मुंजन रघुवीर। भाई, या बात गुरुजियां की कथा हूबहू बताण लाग रहा हूँ भाई, इसमें चाहे कोई हमने झूठे बताओ, न्यू तो चाचा घणे दिन में पूरी हो गया। चाहे कोई साचा बताओ भाई। भाई, पूरी होगी तो फिर सारी खोज पूछ जाए और फिर पूरी की बाट देखे तो भाई मैं क्या करूँ इस बात का, आज बताओ। भी चाहिए। हैं? दो दो भी चाहिए, चोपड़ी। चोपड़ी भी चाहिए भाई, कह तो खोज बूझ लो ना, तो इब ताई मैं तो इसने सारी ने पार कर दिए। कह के पांच चार भजन पार बोलूँ मैं। ना, ना। भजन दो आए हैं, टाइम घणा ही लाग गया। हाँ। या ये कहना चाह रहे हो ने? या 1 घंटे ही बन गई। अच्छा, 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 अच्छा। और भजन दो आए हैं। भजन दो आए हैं। तो भाई सारी बात खोलने में भाई जड़ मूल ते कथा सुनने में तो भाई ये भला भाई यार अंधेरे रहेगी तो ये रस घूंटेगी। देख लो भाई, अरे जब बाबा जी यहाँ खाड़े में रहेगी तो ये भूबड़ की रोट खागी। वो तो तेरी खुशी भाई। ये अगला का विचार, ये तीसरा भजन और सुना दूँ एक। हाँ। तो जब आगे न सरकाएंगे, हाँ। और सुनाना पड़ेगा उस बिना भाई या कथा बने ना। हाँ। तो इतने में कौन गुनीम के वो आ जाते हैं, वह उसको समझावे है। कथा सारी समझा दी 5 साल के बच्चा की। और वो दोनों माँ बेटा खड़े हैं उसके गुनीम के, जाकर आकर नौकर चाकर उसके दरबारी कहते हैं, भाई इस पे कब्जा ही म्हारे राजा का है। हाँ। आड़े ते भाई तुम अपना चलो, जो कुछ है इसमें कासन ढोबरा भी नहीं ठाणा, आड़े तो वो म्हारा है, सब किमे हमने जीत रखा है। हाँ। खाली हाथ चलो, निकलो। वो माँ बेटा जंगल की तरफ होते थे, वो काटे जाते हैं भाई, जंगल के माँ चले गए। हाँ। कि थोड़ा बेटा इतने निर्दयी हो गए, काट दिए, एक खाण की चीज, बर्तन, एक गिलासी पानी पीने की भी नहीं ठाण दी। हाँ। तो इतनी इस नगरी में तो जड़े इतना करड़ा नाई राजा, उड़े रह के भी के करना है? जिस नगरी में धर्म नहीं भाई, उड़े जी के भी के करना है? आड़े ते कोई ना पड़ता लागे, भजन सही हो। हाँ। फिर आप न्यू कहो पूरा ही ना होए सात जन्म भी। ना, थोड़ा सरकाओ। सरकावांगे। हाँ, अगली ले। तो अगली ले लेंगे। जंगल के में हांडन लाग गए। कोई बनफल, गलौट वगैरह, कोई सिंगरा वगैरह, कोई गंगेड़िया वगैरह, बनफल टोए धाने। वो 5 साल का बच्चा तो के टोह जाने था, उसका पेट खुआए भाई, भूख तो जालिम हो है। हाँ। फिरते फिरते कुछ उसके इसी जी में ऐसा प्रश्न बूझ लिया। हाँ। और दाग मन में न्यू आगी, ओहो, इसका तो न्यू धोखा गया, या तेरी माँ कोन, तेरी माँ तो सती होगी। हाँ। गुजर गई। हाँ। अरे बोला, बेटा, या तने के बात कह दी? हाँ। के माँ, मेरा जन्म क्यूकर था, क्यूकर बात थी, तू कुछ लको तो नहीं राख रही है? हाँ। ये के बूझ उठ्या तू? हाँ। मैं तेरी माँ हूँ भाई। हाँ। मन्ने अपनी दूध ही प्याई है तेरे ताई। हाँ। और जो दूध ही प्या दे, वह तो जामण आली ते बड्डी माँ होया करे भाई। हाँ। और भाई, 5 साल की, वो पांच किस्म की माता बतावे हैं। हाँ। सबसे बड़ी तो न्यू कहे, पहला तो अपनी भाई गुरु माता हो है, हाँ। जो कि ज्ञान का भंडार हो। हाँ। और भाई फिर राजमाता, जिसका राज हो भाई, वा भी माता है, वो है, क्यों प्रजा उसके तले हो है। और फिर वो है भाई यार की पत्नी माता, जिको जाने इन बातां ने। हाँ। और फिर बड्डे भाई की जो स्त्री हो है भावज, वा भाई भावज भी देखे लक्ष्मण की सीता माता थी। हाँ। और फिर माता हो जाए भाई जो जन्म दे दे, हाँ। जिसकी कूख ते जन्म लिया जाए, वा भी माता हो। वा भी माता हो। तो माता तो बेटा इतनी हूँ है, मैं हूँ तने पालण आली। मैं तो घणी करड़ी माता जब तेरे ना की बेटा। और मैं तो आखिरी सांस तक कहूँ थी, मैं तेरा प्रण जिमाऊंगी, तू तो आज जब बूझण लाग गया, खोजण लाग गया। तो वा बतावे। अरे मैं सूं रूख बिना पात्यां का, छां कर ल्यूं तै छां कोन्या। उसने जाम्या मन्ने पाल्या, मैं के तेरी माँ कोन्या। बैठे ऋषि खीर रांधे थे, एक मींडकी मरी माँ पड़ के, कन्या करके करी रे सामरथ, वेद विधि मंत्र घड़ के। 16 साल की कपात लाग गया, रावण ले गया था हड़ के। दसकंधर ने गर्भ गिरा दिया, बाली ने पा गया चढ़ के। उस तारा ने, ए रे रे, उस तारा ने अंगद पाल्या, परमेश्वर कतन्या कोन्या। उसने जाम्या मन्ने पाल दी, मैं के तेरी माँ कोन्या। और देख ले फिर टेम के है रे, बीच में कहने के में धंधा है ना, उड़े है, कहनी पड़ेगी। या कौन था? यो कौन था? हाँ। जो मंदोदरी है, हाँ। मद्र देश की, हाँ। उस मंदोदरी चोरी से बनी हुई से, यज्ञ से। अच्छा। किसी की जामी हुई पुत्री नहीं है। अच्छा। पाल पुत्री है, यज्ञ हवन से पैदा हुई है। हाँ। और वह एक दिन घूम रही थी, 16-18 साल की होगी, हाँ। जवान होगी। हाँ। वह घूमती घूमती लिकड़ गई, नून ते एक बाली योद्धा होया करता। वा मिंडकी थी यूं तो। नहीं, मिंडकी तो थी। हाँ। वह तो होगी, सामर्थ होगी यज्ञ ते। हाँ। उन पंडितां ने खीर रांधे थे, उनकी खीर खराब होती, फिर यज्ञ हवन ते पैदा कर दी ना वह। वह तो होगी। हाँ। तो वह फिर स्त्री बन गई ना, लड़की पुत्री बन गई। हाँ। वह पुत्री एक दिन इधर उधर घूम रही थी उन ऋषियां के योग ते। हाँ। तो कौन जिगर गया? कौन? हाँ, राजा रावण। बाली। रावण की बहू थी। अरे रावण की बहू तो ही बनावांगे ना। अच्छा। पहले बूझना चाह रहे हो, वा तो बूझ लो। हाँ। तो उस 18 साल की के, 16 साल की के, वो पात लाग गया। अच्छा। वो उस बाली ने, मतलब, गर्भ हो गया उसका, उसके। अच्छा, अच्छा। बिगड़ गया वह। हाँ। तो जवान लड़की थी, गर्भ हो गया। हाँ। और फिर उसकी सारी हालात को देख कर, सुनकर रावण बहुत बड़ा राजा लंका का। हाँ। उस मछोदरी, उसको के नाम लिया था पांच बे? या थी मंदोदरी। मंदोदरी। हाँ। मंदोदरी को ठाण खातिर अपना बेवान ले गया वो। अच्छा, इसने तो न्यू ठाई। इसने ठाई नहीं थी। हाँ। यू तो ठावे दरन दिन कट जाए, यू तो बस गर्भ ठहराया उसके। हाँ। यू बाली तो। बाली नहीं, नहीं, रावण का जिक्र है। रावण ने तो न्यू ठाई। रावण ने तो वा न्यू ठा ली, ज्यूकर ठाया करे है। घणी ठाई। घणी ठाई उसने तो, ओड़े ना। हाँ। तो मंदोदरी को रावण उठा लेता है। हाँ। और वा मन में आशंका न्यू मानती है कि ईब कड़े मुंह दिखावेगी, तू तो गर्भवती है और पूरे दिन हो रहे हैं। और इस बुद्धू ने बेरा नहीं, ये तो ठाए फिरे है। जो बोली, ठा दे ले आड़े, ईब यू गंगा किनारा आ गया, एक बार रोक ले, तार ले इस विमान ने। बोला, के बात? तू तार ले ने, बोला, बात के साले। ठा ते ले आया, वा उतर के न्यू बोली, रावण, एक मेरी अर्ज है, ठा ते ले आया तू मन्ने, पर एक बोझड़े के जड़ में खड़ी हो गई, न्यू बोली, तू इस लोवा हो जा, मैं इस लोवा हो जा, तने न्यू कहे कि इसी धाड़ से, अगर गर्भवती है, गर्भ गिरा दे है तू। आज वा धाड़ सुना दे मन्ने। वो अपनी होशियारी लड़की तो ठीक थी, पर वो राजा बाली पात ला गया तो के करे? तो रावण को ऑर्डर देवे है कि वा धाड़ सुना, जब चालूंगी मैं, ना मैं नहीं चालूंगी। तो वा राणी मंदोदरी रावण को ऑर्डर देती है और वो धाड़ वा मारे है, जो में गर्भ गिरा कर धाड़्या, और वो धाड़ दे लागी दल कर वो गर्भ आन पड़्या। गर्भ आन पड़्या बोझड़े के सारे। उसको गेर के और बोझड़े कानी सरका के ने, और अपने गंगा के तट पे थी, कोई न्यारी लेटड़ी ही थी कि गंगा भी क्यों आप पवित्र क्यों करा, हम पवित्र रहने दो, यू न्यारा पानी या लेटड़ी ही में उड़ अपना मैला जा धोया, लत्ते जा धोए। गेल गेल रावण के तगाजा लाग रहा, ये के कर रही है यार? ले बोली, बीरां के सौ बात आ करे हैं, मैं भारी हो जा और कुछ हो जा, और टाट घणा तगाजा मत करे। अब उड़े तो निरोळ होगी, अपनी तपस्या का फल पूरा ले लिया। कटीरा जिसकी तो ईब you new तो ना कंधा तू गर्भ सदा आई थी। तो हर एक सोचेगी इस बात ने तो। तो उधर से फेर सैल के लिए कौन उतर गया? वो है बाली। हाँ। वो बाली घोड़े पर चढ़ के उड़े उन्हें पड़्या क्यों ना आ जाए, उस बोझड़े का सहारा आ गया। हाँ। सवेरा सवेरा। हाँ। वो अपने राह लागे लंका में पहुंच गए। हाँ। और उसने वो गूठे चूंगदा होया वो बच्चा पाया। हाँ। उसने वो बाली ठा ल्याया। वो कौन था? वो अंगद था। उस तारा ने, जो बाली की बहू घरवाली है तारा, तारा। तारा। उस तारा ने वो अंगद पाल्या, ठा के तो ले गया बाली। उसने अच्छाई करी, ले भाई ठाए ल्याया तो पालांगे। वो कौन है? वो है भाई अंगद। बड़ा होगा वो अंगद, सभा में जाएगा रावण की में। इतना बली होगा, क्यों बाली पुत्र है भाई। तो या बात आड़े थी भाई, 16-18 साल की के पात लाग गया, रावण ले गया थाड़ के। और 10-15 ने गर्भ गिरा दिया, बाली ने पा गया तड़के। हाँ। उस तारा ने अंगद पाल्या, परमेश्वर के न्या को न्या। हाँ। उसने जाम्या मन्ने पाल्या, मैं के तेरी माँ को नर मैं सूं रूख बिना पात्या का, छां कर लूं ते छां कोन्या। उसने जाम्या मन्ने पाल दिया, मैं के तेरी माँ कोन्या। भाई अंगद उसका नहीं था, और फिर भी तारा ने जन्म नहीं दिया था, फिर भी पाल्या। पालन वाली माँ बहुत बड़ी हो। आगे माँ, अरे रोहतास कंवर मदनावत पालगी, आज मन्ने सतयुग का किस्सा सुना दिया। सीता जी ने पाल दिया था, ऋषि वाल्मीक ने बना दिया। बदरू भगत अम्बा ने पाल्या, गोरे मंदिर चुनर दिया। यशोदा ने कृष्ण पाल्या, दुख दुनिया के माँ सुना दिया। ऐसी रांड भला कौन जुगत में, रे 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 रे। ऐसी रांड कुण सी सै वा जिसने बेट्या के भी चा कोन्या। उसने जम्या मन्ने पाल दिया, मैं के तेरी माँ कोन्या। या भी बूझेगा के? अक चालूं? हाँ, चल, चल, चल। अच्छा, अच्छा, अच्छा। ना, वरुण का लड़का है, वो तो मदनावत पाले है उधारा लेके। हाँ। और सीता जी न्यू कहेगी वाल्मीकि ऋषि ने के यू पालने में झूले है, इसने ख्यास करी है। ऋषि तो समाधि में था, कोन्या ख्यास करी। हाँ। और रोण लाग गया, उसने गेल लेगी। हाँ। उसने तो लत्ते धोण गई थी, वा गेल लेगी, पाछे ते ऋषि की समाधि खुल गई, पालना खाली पाया। ओहो। अर कुसा काट के नू कहो, पुत्री तो तेरे जब मैं यू पुत्र छोड़ गई थी, अर के मुंह दिखावेगा, इब कुसा का अपने पुत्र बना के अर पालने में लौटा के न्यू का न्यू जिसा लो था, लाओ था लड़का, हाँ। उसा ए कुश बना दिया, कुसा से कुश। हाँ। वो दो पुत्र हो गए। लुगाई गीत गा कर के रामचंद्र के दो पुत्र हुए थे, लव और कुश उनके नाम धरे थे। हाँ। अरे नाम वो न्यू धरे थे, सीता जी ने पाल दिया और ऋषि वाल्मीकि ने जो बना दिया। हाँ। वो वाल्मीकि ने बनाया था भाई। अच्छा, एक बनाया होड़ा था। हाँ, एक बनाया था, एक जम्या था। हाँ। न्यू थी, सीता ने पाल्या था। हाँ। और भाई यशोदा ने कृष्ण पाल्या। हाँ। बदरू भगत अम्बा ने पाल्या। हाँ। ये जन्मे कोई सी के नहीं से जितने मने गिणाए से बेटा। अच्छा। अरे चंद्रहास, ये सारे पाल पुत्र हैं जिनके नाम बताए। ऐसी रंडी कौन सी दुनिया में जिन्हें बेटे की भी चाह कोन्या, उसने जाम्या मन्ने पाल्या, मैं के तेरी माँ कोन्या। अरे देखे, 5 साल का प्रहलाद भगत था, ताता जला था, खम कौली भरवा दी जब। अरे चंद्रहास कौली भर ले, खम सीला से ताता कोन्या। चंद्रहास तेरे सर पे आज त्रिलोकी दाता कोन्या। बहुत बिरान हो रे हम भाई। तेरे बहम की मारी पहले दिन की, और कुछ मन चाहता कोन्या। सूर्य के बेटे किरण तो गुरु, कुंती किसी झूठी माता कोन्या। रे राजा रुसे, रे रे रे, ए राजा रुसे नगरी ले लो, के और देश में राखो ना। उसने जम्या मन पाल दिया, मैं के तेरी माँ कोन्या। ए रे 20 वर्ष की मेरी उम्र, उस दिन तेरी माँ तेरे पिता ने ब्याही थी। कुछ मेरे ते छोटी तेरी माँ भाई खुद मन्ने लखण लाई थी। तू 5 साल का कर दिया सामर्थ, खुद मन्ने अपनी दूधी प्याई थी। चंद्रहास तेरे जन्म पर मन घर घर बांटी मिठाई थी। वाई हूँ मैं। श्री मांगे राम, हे रे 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 रे, श्री मांगे राम तजर्बे जाने, आज काली सीधा कोन्या। उसने जम्या मन पाल दिया, मैं के तेरी माँ कोन्या। चाचा। हाँ। या तो 1.25 घंटे के करीब होगी। तो फिर इब के करां, बंद करां? हाँ, और भाग फिर देखां। अच्छा, अच्छा, अच्छा। बोल कृष्ण भगवान की।